हाँ तो भैया लोग आज हमने जाते हैं बउघरा बाजार में हमारे वीडियो देखे वाला एसी फैन मिली है हम सोचले नहीं रहे। हाँ तो भैया लोग आज के वीडियो शुरुआत होला बउघरा बाजार से। हमनी के चल यानी बउघरा के बाजार देख कुछ ऐसा लौकेला, लेकिन बाजारे में ढेर भीड़ ना लौकेला। कहा कि हमनी के बहुत सवेरे आगे वानी के बाजार है। ओकरे बाद से हम चल यानी किराना वाला दुकान में किराना सामान किने। ओकरे बाद से हम लिस्ट निकाले नी, लिस्टे में के सामान बोलत जानी। अरे चाचा बा ना इनका लड़का निकाल तौल धरे ना। ओकरे बाद से पूरा किराना सामान हम किन भइल। किराना के सामान चाचा के दुकान में धई के हमनी के चल यानी के आलू प्याज किने। ओकरे बाद से पार्टनर के आलू प्याज के दुकानी में चल यानी के पार्टनर से चिन पहचान सालों से बा। ओकरे बाद से हम प्याज किन लेनी। आलू हमारे घर बहुत ज्यादा बाटे, वैसे नहीं किने। अगर तहन पच के आलू प्याज सस्ता रेट में चाहिए अतवार और बीएफए के बउघरा बाजार लागेला, पार्टनर लगे आलू प्याज किने चली एकदम सस्ता रेट में मिला के दे दिए आलू प्याज। लेकिन एगो बात तहन पच के कहे पड़ी, पार्टनर का बता दिया जाए हमारे वीडियो देख के तहन पच के सस्ते में आलू प्याज के रेट मिला के दे दिए। ओकरा बाद हम चले यानी हरा सब्जी किने। भाई बाना जौन ये हमारे वीडियो देखे ना एसी वाला फैन हो ना। ओकरा बाद हम इनका लगे सब्जी किने नी, भिंडी लौकी धनिया टमाटर। ओकरा बाद हरा सब्जी किन के और हरा सब्जी किने के बकरी इनका लगे ना रहा हरा सब्जी। तो हम चल यानी दूसरा हरा सब्जी वाला दुकान चलो तहन पच के हरा सब्जी वाला दुकान घुमा देता। पूरा हरा सब्जी वाला दुकान के गोल गोल घूम इया लग से हम घेवड़ा किन लेनी। इया लग से घेवड़ा किन के हम चल जाए भैया लगे बोड़ा किने। भैया लग से बोड़ा किन के अब हमनी के चल जानी के जहाँ हमनी के अपन किराना वाला सामान रख ले के किराना वाला सामान ले है। किराना वाला सामान लेके हम चिवगड़ा बाजारी से बाहर जाए लगे नी के। तब ले हमनी गाँव के भाई बेटा जाना इनसे बात कही के हजार करत हमनी के लाग गए भूख। चिवगड़ा कहला इन बिरयानी बेचाला। ओकर बाद हम चिवगड़ा चले यानी के बिरयानी वाला होटल में। होटल के टेबुल में बैठ के हमनी का गोरे लगन के बिरयानी। तब भैया लोग देखे अंडा में ये रोल बिरयानी। ओकर बाद से भैया लगे बिरयानी के प्लेट में रखे ऊपर से खीरा प्याज नींबू डाले ना। चिवगड़ा बिरयानी देखते है ओकर मुँह में पानी आ जाला उ लगेला खाए। तो भैया लोग बिरयानी तो बहुत मस्त बनल है। ओकर बाद हमनी के खा भइलनी के मिलत नहीं अगला वीडियो में। बाय बाय गाइस।